सर जी। सर सर नमस्कार। नमस्कार नमस्कार। किताब उताब लेके तो नहीं ग्रुप स्टडी करे जाई तारा का तो नहीं? ना सर, हमनी अपने से भेंट कर अली है। आई सब किताब लेके अली है। अब सब किताब अपने रखू, काहे कि 11 के परीक्षा आ रहल बा। अभी किताब अपने रखू आ तैयारी करू परीक्षा के बढ़िया से। हम पढ़ू ना परीक्षा तोहनी के हम याद करू 11 के। साफ गधे बड़ा लोगी। हमनी के पढ़ी के का हुई सर? आखिर सीट अपना ही के करावे के बा। हमनी के पढ़म तब पढ़ी में सब समय खत्म हो जाई, तब तक ले परीक्षा के टाइम चल आई। सर अपने तो सब दिन पढ़ले बाड़ी, अपने के जल्दी याद हो जाई। हमनी पढ़म आ लिखम तो ज़्यादा से ज़्यादा 4-5 जने लिखेम ना। अपने तो पढ़ले बड़ी, सब मालूम बा अपने के। अपने बहुत ज़्यादा लिख लेम, सब लिख देम अपने जब लिखम तो सारा क्लास के विद्यार्थी सब लिख ली निमन से। अब बढ़िया नंबर से पासो हो जाई तो बढ़िया नंबर से पास होई तो अपना ही लोगन के मान सम्मान इज्जत बढ़ी। बात तो सही बा, मान सम्मान तो हमनियों के बढ़ी, तोहनी पास हो बता। मगर हमरा पढ़ला से तोहनी कैसे पास हो जाबा? ये लेखा ना, मेहनत तो तोहनी के करे के पड़ी, पढ़ाई तो तोहनी के करे के पड़ी, तब न पास होबा लोगिन। हमरा पढ़ला से तोहनी पास हो जाबा। अच्छा ये बात सब छोड़ा, है किताबवा हमरे पढ़ेला किन ले बड़ा? जी सर, एगो अपना ही ला ना, हमनी सब कोनो पैसा उठा के सब सर एक एक सेट किताब किन देले बाड़ी। काहे कि हमनी के मालूम बा अपने लोगन पढ़ले बड़ी बढ़िया से जानकारी बा उस चीज़ के, वही से हमनी सब किताब उताब किन के अपने ला हमनी रख देले बाड़ी। उतना मेहनत करी ले, उतना निमन पढ़ाई ले, तो यो स्कूल के रिजल्ट निमन ना होले। हमनी के कम होले कैसा पास होखले, होकबो करले तो कम नंबर से पास होखले। तो हमनी सोच लिया कि हमनी के नंबर बेसी काहे ना आवले, बढ़िया नंबर काहे ना आवले। जानू किताब सर लोग लगे ना रहले, वही से एखन सेट किताब अपने ला हमनी किन देले बाड़ी। बहुत निमन काम कहले बड़ा लोगिन। माने तोहनी के सोच तो एकदम नेता जैसन बा। हमरा बुझाइता भविष्य में तोहनी नेते बनबा। ठीक है कहले बड़ा लोगिन। तोहनी के काम चोरी से नहीं के चलाई तो डकैती पर उतरल बड़ा लोगिन। ए सर काहे ला लेखा बतवाई तारी? ऐसे हमनी सब कनो अपने लोगन के सेंटर पर के खर्चा पानी तैका संजिया के संजिया 2-4 बोतल ला हमनी सब कोनो चंदा उठा के पैसा भी व्यवस्था नु कर देले बाड़ी सर। परीक्षा गार्ड आ सुरक्षा गार्ड सब ला व्यवस्था बा सर। कुछो हो जाए सर, लेकिन हमनी के नंबर कम आवे के न चाहिए। मान गेली तोहनी के, तोहनी ऐसा से तो देश चलता ना। माने तोहनी हमनी ला चांदा उठाले बड़ा सेंटर पर ना, हमनी खाए पिएला सांझ में पिएला। तोहनी के पढ़े वाला तोहनी विद्यार्थी पढ़े वाला बड़ा। अरे सोचले कथी हो गेलो, कथी किताबो से मार देलो रे। भाग साला बड़ा टीटी मास्टर हो, भाग। चल हमनी जंगली खत्म।